গণনা ভারতর কথা আর সতীরা গণনা ভারতর কথা আর মনে ভাবুথিবু কুরার লেখা এ তুমি মনে হেতুথিবা কুরার লেখা রে ভাল গাউছে আর আই লভ ইউ লিখিতলি জানিছ হাতা তো চুনুরু ଥିଲା অনারা তুমি ବି আরে পটে লিখি দেছি তো কাঁ বলি করি ভঞ্জা গো না গো ভঞ্জা সেম টু ইউ বলে লিখি দেছি তো আই কাজে তো জানিছে আর স্বামী রাতবা কে নাই করবু না নাই করে মোর কথা কিছু উনা না কর দিও নাই করো আই খাই আর স্বামী রাতবা কে না করবু না রে সো আর দুতিন বিনা লসো দুতিন বিনা তোতে করতে বারংবার মনা আর তোতে করতে বারংবার মনা লসো আর দুতিন বিনা লসো দুতিন বিনা নিজর স্বামী ছাড়ি করে যদি অলগা পুরুষ তা সম্পর্ক রখলে কানা হাসি জানিছ কাহাং হাসি কহমি তো আর পতি ছাড়ি পর পুরুষ যে করে তা নরকে বাসল যে করে তা নরকে বাস আর নারী জন্ম কলা সংসার নারী সবু ঘরে সুন্দর নারী তীরে ঘরে সুন্দর সংসার নাই চলে নারীর বিনা সংসার নাই চলে নারীর বিনা রে শুন দুতিন বিনা আই খাই আর চাহিলে নারীর মন ক্ষণকে সংসার চূর্ণ হলো ক্ষণকে সংসার চূর্ণ চাহিলে নারীর মন ক্ষণকে সংসার চূর্ণ হলো ক্ষণকে সংসার চূর্ণ আর নারী লাগিল কাখেলা চুনা খাই খাই নারী লাগিল কাকেল হাসনারে শুন দুদিন বিনা আর তোতে করতে বারংবার মনারে শুন দুদিন বিনা খাই খাই আর গোটে কথা জানিছ আর অনুসয়া সতী পুণ দেখি বুঝা রামায়ণ হলো দেখিছু কি রামায়ণ অনুসয়া সতী পুণ দেখি বুটি রামায়ণ হলো দেখি বুটি রামায়ণ মামু গো তিনি কেনতা হইতলা তমকু भी कहूचे मकर जानिछ दिन अनुसया सती को परीक्षा पड़ीथिला का बोली करे अनुसया सती को परीक्षा पड़ीथिला जानिछ के कहले जानिछ सावित्री लक्ष्मी एवं पार्वती कहले तिनी देवंकर तीन स्त्री कहले जे हे अनुसया सती का सती सती जे हता के तुम सती बोली करे कहूछ आमन नर संसार रे पति केहे नै न बोले तापर जते बेले परीक्षा करी गली ब्रह्मा विष्णु एवं शिव अनुसया सती को जे हमको भिक्षा दियो बोले जते बेले अन्न भिक्षा देले ई भिक्षा रे में शांति नहीं बोले और का भिक्षा रे शांति बोले का भिक्षा मागले जानि छ तमे उलग्न हबो तमे वस्त्र खीर हेबो आर तमर दुहि स्तनर जदी हमको खीर पियै पारबो बोले तापर हमें शांति हेमु बोले हो नहीं करथिबा तार तो दम अछि तार तो सतीत्व पुणे अछि यार कना नहीं बोलबा का बोला कह तो का
बोला से ब्रह्मा विष्णु महेश्वर को छोट छोट बालक रूप कर देला छुआ माने जनता रंगु थिले बुद्धि ज्ञान कित नै जानो बोला अड़की तार सतीत्व कोणरे हत्या कर देला आर निजे उलग्न हे को तांकु जेते बेले क्षीर पान करैतिला क्षीर पेइतिला सही टाइम रे तांकर बुद्धि बणा हाई आइतिला से ब्रह्मा विष्णु किंबा महेश्वरंकर किछि ना जानि पारे सही टाइम रे हेता कथा गुटे सतीत्व नारी रो हेती तार बळ थिसी जानि चकरी ए मकर हमर घर के भीतर कत जुगी कत भिखारी कत जुगी कत भिखारी सकाल पाला आसन मुई भी हंता उ लोगन हमी और मुई भी हंता भिकिया देले मुई भी सती हेमी तुम सती को मार फाई पिटप विवाह पर तू तारी आरु नसय सती पण देखि बुचा रामायण ओलो देखि बुटी रामायण ब्रह्मा विष्णु शिव घेरे बना खाई ब्रह्मा विष्णु शिव घेरे बना रे सुंद तीनों बिना करते बारंबार मना करते बारंबार मना रे सुन तू तीनों बिना खाई खाई छोटी भी दो पहुंची थी मुई कहू छे केंता को टोटी रा चिपी कर मरे नेते बोले शांति रे मोर तो सोचरा बहुत टोटी चिपला हला केना मोर में मुई आसो अछि का आसो अछि आसो अछि भाई खाई आर केंता हवा हेंता नै से ई नारी जते बेले असती हे जबाई संसार रो काना हवा जाने जो होई खाई का हवा कहमी आर नारी जे बेखबो सती रसतळ के धरित्री लो रसतळ के धरित्री आर नै भांगो मोर सती पुरो कहूची रे दुती सुनो लो कहूची रे दुती सुनो आर मूर्ख विपिन रोगे रचना আর মূর্খ বিপিন রোগে রচনা রে সুন্দুতি নবীনা অন্তর করছে বারংবার মোনা ভাই খাই পাকিয়া অন্তর করছে বারংবার মোনা অন্তর করছে বারংবার মোনা রে সুন্দুতি নবীনা ভাই খাই নাই जो সতে আই খাই মরে বিনা সে আই খাই मेरा छुतने के धरू जे रस्सी के काट बरा মানে মরি আউ করাবা हला कर मुहा आमे कमाई कुड़े गिरे खाऊ आर त काम नहीं करी गिरी दी पोसा नहीं कमाऊ बार तोर मन बुझु छे चल पुला मत चल का पुला ता मैं खाई
করছুবা क्या आपरी কথা হলা হে তম ননি ଆମ ନନି ହେଦିନେ ଧରି ଯେ କାहे ଗଲା হে দিনু তমর ছুয়ার চুনা নাই ছাড়বা যে ଆମ ନନି କାଁ କଲେଜ তম ননি টণেইটা খা জানছি ଆମ ନନି ପରେ ଟଣାଇଟା ତମକୁ ଫର କାଁ କରେବ মতে ডেলি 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 আসে চুছে ଯେ ପାକେ ଆଉଚନ୍ କି ସୁତାଲ ମଉଚନ୍ পাসকে আটা বলে তো সুতালো মউছে যে মুটা କେନ୍ତା করে মরি নাই যাଉଛ ମା પર হে বহুতরি খটি নাই ଯିବା ଟଣେ কাম শিখলানো আর খটি গলে কেনতা হবা কটাক বোঝা হবা ই গুটা গা খাবা হাতানা সাঙ্গ সাথী হব নাই কি জানিছ আরে বহুতরি 100টা ঘটা গলে বি ওষুধ নাই জানিছ মা પર মাছি বুঝা বিনসুরি করবুস অন মুনছিয়া তোমার মাঝি অছ না তুমি এন্তা কইছ আর তুমি থাই করিবে সেমানে যদি এন্তা কହୁছ তুমি নাই থিলা বেলে কণ না করছবি ये माने थिला बेलके 1 2 3 मोर घर तार धर्म ऑल इंडिया फ्री আর মোটা ফ্রি देखछु का माझी गुटे हेतिबो निजर मुंस गुटे के आताने रखि पारथिबो माझी जन्म पाइकरी लाभ कणा जातिंगारे मरि गिने जमर जो एक्सिया ती बड़ देउला पान देबु बचिथिले अरे बहुतरी निजके तको निजे भलछु संस्कार भलछि संस्कार के देखलिउ पट्टे पट्टे रट्टे रट्टे पट्टे पट्टे रट्टे रट्टे भूखे मार बहुदा कपड़ा पट्टे देख रिसीबो आला प्रति ज्ञानी ना कर छ केंता आला प्रति ज्ञानी ना कर छ केंता एमर प्रति ज्ञानी ना कर छ केंता लो कांडे सुनो राधिका मन दई सुनो राधिका एमर प्रति ज्ञानी ना कर छ केंता इमर प्रति ज्ञानी ना कर छ केंता लो कांडे सुनो राधिका मन दई सुनो राधिका कलागो जनता भूर तगिरी पांच रुपया काहे कोछु बराबर के जीवी पछे बोलुची जानिछु केंता केंता लोग केंता केंता काम करछन संसार अचिंता अछन जानिछु आलो व्यास देव हरिना ज्ञानी लो भाई बा रंबिले पुणे भाई बा हरिले पुणे ए व्यास देव हरिना ज्ञानी लो भाई बा रंबिले पुणे भाई बा हरिले पुणे पंडितरा चाहिले प्रकट हइले प्रकट और महाभारत अटे भारत लो कांडे सुनो राधिका मन दई सुनो राधिका एमर पिराती का निंदा कर छ केंता एमर पिराती का निंदा कर छ केंता लो कांडे सुनो राधिका मन दई सुनो राधिका व्यास बड़े बड़े ज्ञानी तंकर भाबर सिंगार मन कला चलला और तुम्हें काहे पिलान के गले नहीं चलु छे আমার মনো নাই जदी भी हेटा तुम्हार मन नहीं एरा बड़ संसार मध्य रे पांच पांच टा पति पांच पांच टा घता करछन हेले भी सती रे अछन जानि छ কে কে कहबा तो कहबा टोटी चिप्पी ई होई गरी टीपी ला ये बहुत के हेती लगे छुआ पिला नहीं हबार जानि छु कि नाला गुटे वर्ष खटे जिन मते दुइटा हेले नहीं बहु के नहीं हेते हे कथा नहीं कहबो टणई लागी जा सन जानि छु टणईटा के पांच पांच टा पति करिछन जानि छ केरो आलोक माता द्रौपदी कुंती लो जने जय पांच पति जने जय पांच पति गो माता द्रौपदी कुंती लो जने जय पांच पति जने जय पांच पति और सतीरा गणना भारतर कथा और सतीरा गणना भारतर कथा और मने भाबुथि बुकुरार लखा ए तुम्हें मने हेतो थिबा कुरार लखा रे कांडे सुनो राधिका मन दई सुनो राधिका
আছে গরু ভটাকে বার করে নি দে কার বাজে হগি দেব খাই দেব হগি দেব খাই দেব আসো জিমা আসো ভাই চলো নাই হই পারে আর সে বাবু ঘরকে জব হবে যে তোমার মাই পড়ে না আসতে পারে না গো বাবু তো আপনি নিজেই বাবল বাজাও মা আজকে আইবে কি কালকে আজই আসবিলেও দেখো ভাই এটা সিরান লক্ষ্মী গুড়া ঠেলালো আজ নেলে কাল পস্তাবো এই দুটির কিচ্ছু কথা নাই মনে লোক কই হাতাবো দেবো জব বাবু ঘরকে আজ আসবি হ্যাঁ তা তো হ্যাঁ। মামু চল জিমা চাল আলো দুদিকা বইলে যাଉଛି মুই মোর বড় সজনে মানিল নাই দুদিকা বইলে যাଉଛି মুই মোর বড় সজনে মানিল নাই কে মাসুনি রাধিকা নদেলে উত্তর কে গলা বাট ততে মারুট কর মাগিছিবা বুড়া গুড়ার